नमस्कार, हम प्रियांशु सिंह और आप सब देख रहा बानी टॉप 10 भोजपुरी। इ बगल में जो फोटो लगल बा ना, इ फोटो से बहुत लोग के बहुत तकलीफ बा। इ बगल में जो फोटो देख रहा बानी, इससे बहुत लोग के बहुत ज़्यादा तकलीफ हो रहा बा, काहे कि हम देख रहा बानी। शाम में एगो वीडियो बनैनी कि खेसारी लाल यादव जी जो मेन ट्रेंडिंग में आ गई रहन सीधे 3 नंबर पर शायद, तो अइले तो हम जब वीडियो बनैनी, वो वीडियो से इतना लोग के तकलीफ भई, पता ना का है, का दिक्कत बटे, का ई फोटो से दिक्कत बटे, फोटो में आखिरकार बा का कि इतना दिक्कत हो रहा है लोग के। अरे खुश हो गए चाहिए कि 3 नंबर ट्रेंडिंग पे आइल बाने खेसारी लाल यादव, हमने के भोजपुरी खातिर गर्व के बात बाटे। हम खुश होके वीडियो बनेनी। आ सबसे ज़्यादा ना देखो वो वीडियो से जले वाला कितना आदमी रहन, 350 लोग जले वाला रहन, काहे कि जैसे ही वीडियो बनैनी ऊपर 3000 समथिंग व्यू बाटे। अनसब्सक्राइब 350 आदमी मात्र हमारा लगता है कि 3 घंटा के अंदर हमारे चैनल के कर दिले रहा। कोनो दिक्कत नहीं कि सब्सक्राइब होत रहेला, लेकिन 350 आदमी के दिक्कत बाटे खेसारी लाल यादव से कि तुरंते अनसब्सक्राइब चैनल के कर दिले। बहुत बढ़िया बात है, वैसा आदमी की जरूरत नहीं है जे ई फोटो से जले, चाहे भोजपुरी कोनो कलाकार से जले, वैसा लोग के हमारी जरूरत नहीं है। अब बात करो जाओ खेसारी लाल यादव के अपडेट के बारे में, तो खेसारी लाल यादव अभी भी ट्रेंडिंग नंबर 3 पे बनल बाने। रात के ही मालूम चल गया कि ट्रेंडिंग नंबर 1 पे ना जाए, काहे कि उहे समय रातिए के समय अमित बराना के वीडियो आ गई, तो वो इंडिया के टॉप यूट्यूबर बाने। तो आज वैसे मालूम चल गया कि खेसारी लाल यादव जी के 1 पे ना जाए, लेकिन अभी भी 3 पे ही बनल बाने। और पवन भैया कहे बाने भैया वो बाने 1 2 3 4 5 6 पवन सिंह जी भैया भी बनल बाने, और उनका 2 दिन में 86 लाख व्यू बाटे, और खेसारी लाल यादव जी के 59 लाख व्यू बाटे। अब बात करो म्यूजिक सेक्शन के, तो म्यूजिक सेक्शन पे भी तो खेसारी भैया बाने 2 पे बनल बाने, 3 पे हमी के पवन सिंह जी भैया बनल बाने। अच्छा बात बाटे, लेकिन एक बात और, खेसारी लाल यादव के एक और गाना ट्रेंडिंग में म्यूजिक सेक्शन में 1 2 3 4 5 पे आगे बाने। फिर खेसारी लाल यादव बबुआ के खुश करके जैबू ना तहरा में दोबारा फिर अबू ना, ये गाना फिर से आगे बाटे। तो ऐसे ही हम तो बहुत खुश बने, चाहे कि भोजपुरी के 2 सुपर स्टार हमने ट्रेंडिंग पे लगातार बनल बने, ये इससे ज़्यादा खुशी के का बात बाटे। लेकिन का बताई भोजपुरी के बारे में कुछ लोग के कितना जलन बोलता है, पोखा जलन कोनो दिक्कत नहीं है। और हमारा उल्टा सीधा बोल के क्या करबा, हमारे जो न्यूज़ आई हम न्यूज़ बताई, उल्टा सीधा बोलत रहा, हर जो काम उल्टा सीधा बोले के बोलो, हम सुनबो ना करी तो देखबो ना करी। तो फिर से मिला सही ताज़ा खबर के साथ, तब तक सही प्यार देते रहे, और प्यार देते रही दोनों सुपरस्टार की, और दिन तक भी बनल रहा। फिर से मिला ताज़ा खबर के साथ। जय हिंद।